हो दहिया अरे रहू रे कोनो हमारा अपन थोड़े ना है कि हम जहाँ जहाँ जाएंगे वो एक संजोग है कि आप लोग साथ में देखते हैं, अच्छा लगता है तो हम लोग कहीं ना कहीं मिल जाते हैं। तो बुला दें आप लोग तनी जोर से हल्ला कीजिए, अपने आप आ जाएंगे। देखिए आज हम हैं चाहे कोई भी कलाकार आप लोग के बीच आए हैं तो आप भी लोग के लिए आए हैं, तो हम चाहते हैं डिम्पल जी आप आ जाइए। सड़िया पुलुकिया धनी हमने के सड़िया गुलबिया आए रहे, लेकिन तार बुलू एबर देखनी है तो कैसी हैं आप, ठीक हैं? एक बार मतलब कुछ हो कि बढ़ल बा प्यार माथे चढ़ल बाजी, एगो बड़ा प्यारा मर्द मेहरारू के गीत हो। एक बाद जौन जौन आप लोग कहे लोग तो सुनाए। एगो ऐसने सुंदर मेहरारू बिया आज अगर इतना सुंदर मेहरारू होई मर्द के बालू के खदान पर मन लागी हो तो लइकवा कहता शत्रुघ्न भैया कि बढ़ल बा प्यार माथे चढ़ल बाजी, ए जी नजर उठल लिए पगड़ल बाजी। हम देखिए अगर जानते बने लोग छुआ छुई पर बवाल हो जाता है, लेकिन हमको पूरा विश्वास है कि आप हमारे साथ कुछ ऐसा काम नहीं कीजिएगा। आई ट्रस्ट यू कि ऐसे जानी कोसी हमके कोनाए बलाम जी, कि ऐसे जानी कोसी हमके कोनाए बलाम जी। तो भैया तो काटी जन मोलाए बाटे ठोरवाए बलम जी, काटी जन मोलाए बाटे ठोरवाए बलम जी, काटी जन मोलाए बाटे ठोरवाए बलम, काटी जन मोलाए बाटे ठोरवाए बलम जी। बढ़ल बा प्यार माथे चढ़ल बाजी, बढ़ल बा प्यार माथे चढ़ल बाजी, ए जी नजर उठल लिए पगड़ल बाजी, नजर उठल लिए पगड़ल बाजी। दहय से जानी कसी हमके कोरवाए बलम जी, दहय से जानी कसी हमके कोरवाए बलम जी। तो काटी जन कहाँ से काट लो हम में के पूर्वक ना है कि चढ़ावला पर हम चढ़ जाई पेड़ पर। भैया भैया अरे भैया हम बहुत उम्र बेसी नहीं के, हमार बियाह जल्दी हो गई बा, लड़का जल्दी हो गई बा। हम रउआ के बचपने से सुनत है तो कहीं ना कहीं मतलब देहिया पढ़ल बा, बाकी हमारा एज 24-25 साल होता। तब हम रउआ से तनी मनी बोल बानी भैया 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 इनकर ओठ के डिजाइन बुझाता कि बिहटा बक्सर वाला हाईवे हो। 5 नंबर लगाइब तो 2 नंबर लगावे के जरूरत नहीं खे। हत्ता ऐसे जानी कोसी हमके कोरवाए वाला तो काटी जन मोलाए बाटे काटी जन मोलाए बाटे ठोरवाए बलम जी, जन मोलाए बाटे ठोरवाए बलम, काटी जन मोलाए बाटे ठोरवाए बलम जी।
बड़े सो मुकेश जी इनसे कांटेक्ट करिए, आप इनसे कांटेक्ट करिए कि मन हरदम राउर रहेला उफान पर आ देखही लागता खेलब रउआ जान पर। इनकरा के देख के केकर मन ना बिगड़ी। अरे कि मन हरदम राउर रहेला देखही से लागता खेलब रउआ जान टीपू भैया करता डिस्टर्ब हैया जोरा बलम जी। कुछ कुछ काम अनहरिया में होला का करता डिस्टर्ब। अच्छा ये लोग नहीं खेल लोग जानत कि कौन कौन काम अजोरा में होला, कौन कौन काम अनहरिया में होला। हम जो बोलते हैं फैक्ट बोलते हैं। करता डिस्टर्ब हैया जोरा बलम जी तो काटी जन मोलाए बाटे काटी जन मोलाए बाटे ठोराए बोला अरे तो काटी जन मोलाए बाटे ठोराए बोला काटी जन मोलाए बाटे ठोराए बोला तो काटी जन मोलाए बाटे ठोराए बोला काटी जन मोलाए बाटे ठोराए बोला काटी जन मोलाए बाटे। और ई जौन क्षेत्र है इन्हें रंगदारी गाना खूब चल रहा ना भैया ना। हमें से जब गुजरी ना तो खाली रंगदारी वाला गाना चलेला।